पवन सिंह के एगो बहुत बड़ा मूवी आवे वाला बा। अरे रुका रुका, थिएटर में ना, थिएटर में तो पावर स्टार मूवी आवे वाला बा, लेकिन एगो मूवी यूट्यूब पर भी आवे वाला बा जो उनकी बहुत ही बड़ा मूवी बा, जो उनकी 2023 में रिलीज भइल है, जो मूवी के नाम बाटे हर हर गंगे। और ई मूवी जब 2023 में आई रहे सिनेमा घर में, तो हम ई मूवी के देखे गई रही फर्स्ट टाइम, पहला बार हम सिनेमा हॉल में मूवी देखे गई रही, वो भी पवन सिंह के। कैसे कि मूवी के जब ट्रेलर हम देखले रही पहली बार, तो मूवी के ट्रेलर देखला से ही हमरा ऐसा लागल कि भोजपुरी में कुछ हट के मूवी बनावल गइल बा, जो उनकी रहे भी मूवी के कंटेंट बहुत ही अच्छा रहे। भारत में हमनी के पवित्र गंगा मैया के सफाई अभियान पर लेके ये मूवी बनावल गई रहे, और ये मूवी के कंटेंट इतना तगड़ा रहे, प्रेजेंटेशन इतना खतरनाक रहे कि मूवी सक्सेसफुली 50 दिन तक सिनेमा घर में लागल रहे। बाकी अभी के टाइम पे भोजपुरी सिनेमा के तो हालत देखते ही बारो, अगर एक हफ्ता भी सिनेमा हॉल में रह गई बहुत बा। बाकी हमनी के उ सब टॉपिक छोड़ के मूवी पे बताई जा, तो हर हर गंगे मूवी के बारे में हम ई बतावल चाहता नहीं। मूवी के जो स्टोरी बानू बनारस के इर्द गिर्द घूमत रहेला कि बनारस के जो गंगा जी बाड़ी नु और पानी, गंगा जी के पानी दूषित हो जाता दिन पर दिन, जो उनकी एक्चुअल में दूषित होता भी। और एकर वजह उ मूवी में देखावल गइल बा कि जो अगल बगल नदी के किनारे जो फैक्ट्री बाड़ी सो ओकर जितना भी कचरा बाटे उ सब गंगा मैया में ही बहा देवल जाता, जेकरा वजह से बहुत ही ज्यादा जल में दूषित हो गइल बा, और जेकरा वजह से आदमी ओकर पानी पी के आदमी बहुत सारा मर गइल बारन लोग। जो उनकी रउआ लोग के ट्रेलर में भी ये चीज देखे के मिली, जो उनकी हम तारा लोग के स्पॉइलर नहीं देवत। और ये सब के बीच में वो पवन सिंह के एक्शन, वो पवन सिंह के डायलॉग बोले के तरीका, भाई साहब थिएटर में तो एकदम आग लगा देले रहे। तो रउआ लोग के अगर ये मूवी देखे के बा, तो पहले जाके ये मूवी के ट्रेलर यूट्यूब पर बा देख ली, शायद सिनेमा आर्ट्स के चैनल बा, वही पे मूवी के ट्रेलर बा, वही पे जाके ट्रेलर पहले देख ली। बाकी मूवी 30 तारीख के सुबह 8 बजे आवे वाला बिया DRJ भोजपुरी रिकॉर्ड्स के चैनल पे। तो रउआ लोग ई मूवी के जरूर देखम। बाकी एक बार ई मूवी के फिर से हम भी देखम, कैसे कि सिनेमा हॉल में जब हम एंट्री मरले रही तो कुछ आगे वाला सीन हम भी छोड़ देले रही, ना देख पोले रही। बाकी हमार वीडियो रउआ लोग के कैसन लागल कमेंट में जरूर बताएं। वीडियो के लाइक करी, अपन दोस्तों के साथ शेयर करी, जो भोजपुरी सिनेमा देखत होके, रिव्यू देखत होके, हिंदी मूवी के भी चैनल पे रिव्यू देखे के मिली। तो रउआ लोग हमारे चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, शेयर करी। मिलते हैं अगले वीडियो में।